त्वचा के देखभाल सिर्फ सुंदरता खाती ना होखेला, बालोक त्वचा के स्वस्थ राखे खाती भी जरूरी बा। अगर रवा भी ओह लोग में से बानी जे अपना त्वचा के बढ़िया से देखभाल करेला तो ई वीडियो रवा के 3 सबसे खास टिप्स दिही। 1. कैलकुलेटर, जवन की आपके त्वचा के देखभाल के दिनचर्या के विश्लेषण करे में मदद करी। 2. टैनिंग से होखे वाला स्वास्थ्य के खतरा के बारे में बताई। 3. यूवी किरण से अपना त्वचा के बचावे के आसान टिप्स बताई। अगर रवा मेडविकी के कैलकुलेटर के आजमावे के बाद एकर लिंक डिस्क्रिप्शन में दिहल गइल बा। अब त्वचा के होखे वाला खतरा अवूरी यूवी किरण से बचे के आसान तरीका के बारे में बात कइल जाए। टैनिंग से स्वास्थ्य के खतरा। टैनिंग के मतलब होला यूवी किरण के ज्यादा संपर्क में आवे के, जवन की आपके त्वचा के नुकसान पहुंचा सकता अवूरी स्वास्थ्य में बहुत समस्या पैदा कर सकता। समय से पहले त्वचा के बुढ़ापा एकरा चलते त्वचा मोट, चमड़ा निहन अवूरी झुर्रीदार हो सकता। करिया धब्बा भी हो सकेला, काहे कि यूवी किरण त्वचा के इलास्टिसिटी के कम करेला। जितना ज्यादा धूप में रहे त्वचा के उतने तेजी से उम्र बढ़ी। त्वचा के कैंसर, यूवी किरण त्वचा के कोशिका के डीएनए के नुकसान पहुंचा सकता, जवना के चलते शरीर के कैंसर से लड़ एक क्षमता कम हो जाला। एक्टिनिक केराटोसिस, त्वचा पर खुरदुरा, उबड़ खाबड़ धब्बा बनेला, जवन की अक्सर चेहरा, हाथ अवूरी छाती पर होखेला। ई पैच कबोक बो त्वचा के कैंसर में बदल सकता। प्रतिरक्षा प्रणाली के कमजोर होखल, यूवी किरण से प्रतिरक्षा प्रणाली कमजोर हो सकेला, जवना से सूरज के रोशनी के संवेदनशीलता बढ़ सकेला। टीका के प्रभावशीलता कम हो सकेला आ कुछ दवाई पर रिएक्शन हो सकेला। यूवी किरण से त्वचा के बचावे के आसान तरीका। धूप के संपर्क के सीमित करी। सुबह 10 बजे से शाम 4 बजे के बीच सीधा धूप से बचे के चाहिए। सनस्क्रीन के इस्तेमाल करी। कम से कम SPF 15 वाला सनस्क्रीन लगाई। बाहर जाए से 20 से 30 मिनट पहले लगाई। अवूरी हर 2 घंटा पर दोबारा लगाई। टोपी पहनी। चौड़ा किनारा वाला टोपी सबसे ज्यादा सुरक्षा देवेले, खास तौर पर जब वो कैनवास के बुनल कपड़ा से बनल होखे। पूरी आस्तीन के कपड़ा पहनी। लंबा बाजू के शर्ट, पैंट अवूरी स्कर्ट यूवी किरण से सबसे निमन सुरक्षा देवेला। ध्यान रहे कि हर महीना त्वचा के जांच करावल भी जरूरी बा। एकरा खातिर मेडविकी के कैलकुलेटर के इस्तेमाल करे के मत भूली। अगर रौरा कवनो नया धब्बा भातिल लौकत बा त त्वचा विशेषज्ञ से सलाह जरूर ली।